जय जगन्नाथ नमस्कार। आसतु नजर पकईवा आज टॉप न्यूज अपडेट कौन सब रही किंतु ता पूर्व आपण मानक गोटे अनुरोध भिडियोटी संपूर्ण देखि सुचिंतित मतामत दिंतु। जो मैंने चैनल को प्रथम कर सब्सक्राइब करूँ एवं आसुवा बेल आइकन को प्रेस करूँ जहाँफल प्रत्येक नूतन भिडियोर नोटिफिकेशन आप सर्वप्रथम पाइपर। तेज आसतु नजर पकईवा आज प्रमुख खबर गुड़िक। आज प्रथम खबर म्यांमार सहित श्रीलंका समुद्र पतन ठारू वायुमंडल तापमात्रा 5.8 किलोमीटर उपर एक घूर्णिबलय सक्रिय रही। मे 11 सुधा दक्षिण पश्चिम बंगोपसागर लघुचाप क्षेत्र सृष्टि होबार संभावना रही। शनिवार भारतीय पाणीपाग विभाग आईएमडी पक्षर एने सूचना दी जाइए, किंतु भुवनेश्वर पाणीपाग केन्द्र विज्ञान केन्द्र पक्षर संभाव्य लघुचाप संक्रांत में कौन सूचना दि जाए ना। शनिवार अपराह्न भुवनेश्वर में बिजुली घड़घड़ी सहित वर्षा होती। देवगढ़ पारलाखेमुंडी कटक और बालेश्वर में कालबैशाखी प्रभाव में वज्रपात सहित वर्षा हो जाएगी। भुवनेश्वर पाणीपाग विज्ञान केन्द्र पूर्वानुमान अनुजाई आसंता 13 तारिख पर्यंत विभिन्न स्थान में कालबैशाखी प्रभाव में वज्रपात सह झड़ वर्षा हो पारे। आसंता 24 घंटा मध्य बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, सुंदरगढ़, झारसुगुड़ा, बरगढ़, संबलपुर, देवगढ़, अनुगुल, ढेंकानाल, केन्दुझर, मयूरभंज, पुरी, खोर्धा, नयागढ़, गंजाम, गजपति, रायगड़ा, सुवर्णपुर, बौद्ध, नुआपड़ा, बलांगीर, कलाहांडी, कंधमाल, नवरंगपुर, कोरापुट एवं मालकानगिरी जिला को कालबैशाखी जनित बिजुली घड़घड़ी सह वर्षा पवन नहीं सतर्क सूचना दी जाइए। शनिवार बलांगीर सर्वाधिक तापमात्रा 49.3 डिग्री रही बेले सुवर्णपुर में 38.5, तालचेर में 38.2, झारसुगुड़ा में 38, भुवनेश्वर में 37.3 और कटक में 35.8 डिग्री रही है। कालबैशाखी प्रभाव में सारा राज्य में सर्वाधिक तापमात्रा कमी। पाणीपाग विभाग आकलन अनुजाई आसंता 2 दिन मध्य राज्य में सर्वाधिक तापमात्रा 2 ରୁ 4 डिग्री पर्यंत बढ़िबार संभावना रही। परवर्ती समय दिन तापमात्रा विशेष परिवर्तन आसबार संभावना नहीं। पाणीपाग विशेषज्ञ विश्वजित साहू कहते 13 तारिख बेलू दक्षिण ओडिशा बंगोपसागर लघुचाप क्षेत्र सृष्टि हो पारे। प्रथमे संभाव्य लघुचाप उत्तर उत्तर पूर्व दिगरे मुहाइब। दक्षिण पश्चिम बंगोपसागर यार गति धीरे रहिबो। परवर्ती 48 घंटे उत्तर पश्चिम दिगरे गति कर तमिलनाडु उपकूल आड़ को यह आसीपे। सेते बेलू संभाव्य लघुचाप अधिक घनीभूत हो अवपात रूप नहीं पारे। किछि मॉडेल आकलन अनुजाई संभाव्य अवपात तमिलनाडु उपकूल में गभीर अवपात रूप में दुर्बल हो पारे। आउ किछि मॉडेल आकलन करुछि तमिलनाडु उपकूल ठारू यह अरब सागर आड़ को जाइपारे। मॉडेल गुड़िकर आकलन देखिले कौन स्पष्टता आसुना। लघुचाप क्षेत्र सृष्टि होला परे स्पष्ट आकलन करा जाय पारिबो बोली कहिसंती। परवर्ती खबर बाबानघाटी उपखंड रायरंगपुर सहरस्थ स्थानीय देवानी एवं फौजदारी अदालत परिसर में तालुक आईन सेवा कमिटी अनुकूल राष्ट्रीय लोक अदालत अनुष्ठित होती। अतिरिक्त जिला एवं दौरा जज डॉक्टर भी सुजाता, वरिष्ठ सिविल जज आलोक पंडा, एसीजेएम नरेंद्र भूषण साहू एवं जेएमएफसी चेतना पट्टनायक जोग देइथिबा बेले समस्त आईनजीवी सहयोग करथिले। 81 मामलारू 36टीर आशु समाधान कराइथिला। एही लोक अदालत रे बामनघाटी उपखंड रे 7टी ब्लॉक तथा रायरंगपुर म्युनिसिपालिटी बहु लोक सेमानंकर विभिन्न मामला गुड़िकर फैसला नहीं आसथिले। परवर्ती खबर मोरडा ब्लॉक तथा बड़जामणी फांडी अधीन सुरैडी ग्रामर जड़े वृद्धांकर सन्देहजनक मृत्यु को नहीं मामला रुजु करिछि बेतनोडी पुलिस। मिलथिबा खबररू सुरैडी ग्रामर 61 वर्षीय धनी मुर्मू शनिवार सकाळे विलंबित समय पर्यंत बिछणारे चेताशून्य अवस्था शोइथिबा बेले तांको पुतुरा हरि मुर्मू तांकु जेते डाकथिले सुधा से शुणी नथिले। धनीक मृत्यु होइथिबा जानिपारी पुलिस को खबर देइथिले। बड़जामणी फांडी अधिकारी एएसआई भावगिरी महतो घटनास्थल पहुंची मृतदेह जबत करथिले। तेबे धनी को 2 पुओ रोजगार करने बाहर को दादन खटिया जाइथिबा बेले धनी एकुटिया घरे शोइथिबा बेले बार्धक्यजनित रोगाक्रांत हो मृत्युवरण करिथाइ पारंती बोली तांको पुतुरा हरि मुर्मू बेतनोटी थाना रे लिखित अभियोग करथिले। पुलिस शव व्यवच्छेद पई बारिपदा स्थित पंडित रघुनाथ मुर्मू मेडिकल कॉलेज और हॉस्पिटल को पठाइथिबा जଣା पड़िछि। परवर्ती खबर टाउन थाना अंतर्गत भालुबासा निकट में 220 नंबर जातीय राजपथ रास्ता कड़े छिड़ा होता एक ट्रलर को पछरू धक्का देला लुहापथर बोझे ट्रक। यही दुर्घटना कहीं मृताहत हो नथिले हैं ट्रलर चालक और हेल्पर अल्पके वर्ती जाइछन्ति। भालुबासा कॉलेज पाख पेट्रोल पंप नो एंट्री अंचल मरणांतर पालटी हो
ଶହ ଶହ ସଂଖ୍ୟାରେ ଲୁହାପଥର ବୋଝେଇ ଟ୍ରକ୍ ରାସ୍ତା ପାର୍ଶ୍ୱରେ ବିପଜ୍ଜନକ ଭାବେ ଛିଡ଼ା ହୋଇ ରହୁଛି, ଫଳରେ ଗୁରୁତର ଟ୍ରାଫିକ୍ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ରାତିରେ ବିଦ୍ୟୁତ୍ ଆଲୋକର ବ୍ୟବସ୍ଥା ନଥିବାରୁ ନାନା ପ୍ରକାର ଅସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ବୃଦ୍ଧି ପାଇବାରେ ଲାଗିଛି। ଉଚ୍ଚ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ ଦୃଷ୍ଟି ଦେବାକୁ ଦାବି ହେଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବେତନଟୀ ଅବକାରୀ ଥାନା ପକ୍ଷରୁ ବୈଶିଙ୍ଗା ଥାନା ଅଧୀନ 18 ନମ୍ବର ଜାତୀୟ ରାଜପଥ ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା 2ଟି ଢାବା ଉପରେ ଚଢ଼ାଉ କରାଯାଇ ଚୋରା ମଦ ଜବତ କରାଯିବା ସହିତ ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କୁ କଟଚାଲାଣ କରାଯାଇଥିବାର ସୂଚନା ମିଳିଛି। ବୈଶିଙ୍ଗା ବଜାର ନିକଟରେ ରୟାଲ ଆଣ୍ଡ ଡ୍ରିମ୍ ଢାବାରେ ଚୋରା ମଦ ବିକ୍ରୟ ହେଉଥିବାରୁ ଖବର ପାଇ ବେତନଟୀ ଅବକାରୀ ଥାନା ପକ୍ଷରୁ ଚଢ଼ାଉ କରାଯାଇ ରୟାଲ ଢାବାରୁ 6.5 ଲିଟର ଏବଂ ବିୟର ଜବତ କରାଯାଇଥିବା ସହିତ ଖଇରବଣୀ ଗ୍ରାମର ରାଜେନ୍ଦ୍ର ହାତୀ ନାମକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଗିରଫ କରାଯାଇଥିବା ଜଣାପଡ଼ିଛି। ସେହିପରି ଡ୍ରିମ୍ ଢାବାରୁ ମଧ୍ୟ 7 ଲିଟର 800 ମିଲିଲିଟର ବିୟର ଜବତ କରାଯାଇଥିବା ନେଇ ବୈଶିଙ୍ଗା ଥାନା ଅଧୀନସ୍ଥ ହାତୀଝୁରି ଗ୍ରାମର ସଞ୍ଜୟ ସିଂ ନାମରେ ଚୋରା ମଦ ବ୍ୟବସାୟୀକୁ ନେଇ ଗିରଫ କରି କଟଚାଲାଣ କରାଯାଇଛି। ଏଥିନେଇ ପୃଥକ ମାମଲା ରୁଜୁ କରାଯାଇ ଗିରଫ ଅଭିଯୁକ୍ତଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପରୀକ୍ଷା ପରେ ବେତନଟୀ JMFC କୋର୍ଟକୁ ଚାଲାଣ କରାଯାଇଥିବାର ସୂଚନା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କରଞ୍ଜିଆ ବନଖଣ୍ଡ ସାତକୋଶିଆ ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ବନାଞ୍ଚଳ ଅନ୍ତର୍ଗତ ଧାକିଡ଼ିଡିହା ଗ୍ରାମରେ ଶନିବାର ସକାଳେ ହାତୀ ଆକ୍ରମଣରେ ଜଣେ ମହିଳା ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଆହତ ଜଣକ ହେଉଛନ୍ତି ସେହି ଗ୍ରାମର ବିଜୁଳି ବନିସିଆ, ବୟସ 65 ବର୍ଷ। ମିଳିଥିବା ଖବର ଅନୁଯାୟୀ ହାତୀ ଆକ୍ରମଣରେ ଆହତ ମହିଳା ବିଜୁଳି ଓ ଗ୍ରାମର ଅନ୍ୟ ଜଣେ ମହିଳାଙ୍କ ସହିତ ସକାଳ ପ୍ରାୟ 7ଟା ସମୟରେ ଗ୍ରାମ ନିକଟସ୍ଥ ଥିବା ଆମ୍ବ ଗଛକୁ ପାଚିଲା ଆମ୍ବ ଗୋଟାଇବାକୁ ଯାଇଥିଲେ। ଯିବା ସମୟରେ ସେମାନେ ଏକ ହାତୀ ସମ୍ମୁଖରେ ପଡ଼ିଯାଇଥିବା ଜଣେ ମହିଳା ହାତୀକୁ ଦେଖି ଦୌଡ଼ି ପଳାଇ ଯାଇଥିବା ବେଳେ ବିଜୁଳିକୁ ହାତୀ ଶୁଣ୍ଢରେ ପେଲି ଦେଇ ସେଠାରୁ ପଳାଇ ଯାଇଥିଲା। ସଂଜ୍ଞାହୀନ ଅବସ୍ଥାରେ ଗ୍ରାମବାସୀ ବିଜୁଳିକୁ ଉଦ୍ଧାର କରି 108 ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଯୋଗେ ଆନନ୍ଦପୁର ଉପଖଣ୍ଡ ଚିକିତ୍ସାଳୟରେ ଭର୍ତ୍ତି କରିଥିଲେ। ସାତକୋଶିଆ ବନ୍ୟପ୍ରାଣୀ ବିଭାଗ କର୍ମଚାରୀ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ହାତୀର ଗତିବିଧି ଉପରେ ନଜର ରଖିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମରଡ଼ା ଥାନା ଅଧୀନ ଚିକ୍ଟାମାଟିଆ ଗ୍ରାମର ଜୈନିକ ମହିଳାଙ୍କ ଆକସ୍ମିକ ମୃତ୍ୟୁକୁ ନେଇ ଏକ ଅପମୃତ୍ୟୁ ମାମଲା ରୁଜୁ ହୋଇଛି। ମିଳିଥିବା ସୂଚନା ମୁତାବକ ଚିକ୍ଟାମାଟିଆ ଗ୍ରାମର ଆଦିମ ଜନଜାତି ଲଧା ସମ୍ପ୍ରଦାୟର ସୁରେନ୍ଦ୍ର ମଲ୍ଲିକଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ସମ୍ବାରୀ ମଲ୍ଲିକ, ବୟସ 50 ବର୍ଷ, ଶୁକ୍ରବାର ରାତିରେ ଘରେ ପାଣି ପିଇ ସାରିବା ପରେ ବାରଣ୍ଡାରେ ବୁଲୁଥିବା ଅବସ୍ଥାରେ ତଳେ ପଡ଼ିଯାଇଥିଲେ। ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଗଭୀର ଆଘାତ ଲାଗିଥିଲା। ଘରଲୋକ ତୁରନ୍ତ ତାଙ୍କୁ ଗୁରୁତର ଅବସ୍ଥାରେ ସେଠାରୁ ଉଦ୍ଧାର କରି ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଯୋଗେ ଇଶାନ୍ତାଣୀ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ଆଣିଥିଲେ, ହେଲେ ଡାକ୍ତର ତାଙ୍କୁ ମୃତ ଘୋଷଣା କରିଥିଲେ। ମରଡ଼ା ଥାନା ସବ୍ଇନ୍ସପେକ୍ଟର ନିବେଦିତା ନାୟକ ଡାକ୍ତରଖାନାରେ ପହଞ୍ଚି ମୃତଦେହ ଜବତ କରିଥିଲେ। ଏନେଇ ଏକ ଅପମୃତ୍ୟୁ ମାମଲା ରୁଜୁ କରି ଶବ ବ୍ୟବଚ୍ଛେଦ କରି ପରିବାରବର୍ଗଙ୍କୁ ହସ୍ତାନ୍ତରିତ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଶିମିଳିପାଳ ପୂର୍ବ ପାଦଦେଶରେ ଥିବା ବହୁ ଉପାନ୍ତ ଗାଁରେ ବହିଯାଇଛି ଝରଣା ପାଣି, ହେଲେ ଟୋପାଏ ପାଣି ପାଇଁ ସ୍ୱାଧୀନତା ପ୍ରାପ୍ତିର 78 ବର୍ଷ ପରେ ବି ସଂଗ୍ରାମ ସରିନି। ଉଦଳା ବ୍ଲକର ଏଭଳି ମୌଳିକ ସମସ୍ୟା ଗ୍ରାମରେ ବିକଶିତ ଚିତ୍ର ବଖାଣୁଥିବା ଲୋକ ପ୍ରତିନିଧି ଓ ପ୍ରଶାସନିକ ବାସ୍ତବତାକୁ ସାମ୍ନାରେ ରଖିଛି। ପାଟଶାଣୀପୁର ପଞ୍ଚାୟତରେ ଥିବା ଗାଁର ନାମ ଝରଣା ସାହି, ଆଉ ନାମ ଅନୁସାରେ ସେ ଝରଣା ସାହି ହିଁ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କର ସାହା ଭରସା। ପାନୀୟ ଜଳ ବୁନ୍ଦାଏ ପାଇଁ ଗ୍ରାମବାସୀମାନେ ଏବେ ବି ନିଜ ନିଜ ଭିତରେ କରୁଛନ୍ତି ପ୍ରତିଯୋଗିତା। ଉଦଳା ବ୍ଲକ ପାଟଶାଣୀପୁର ପଞ୍ଚାୟତ ଝରଣା ସାହି ଗ୍ରାମବାସୀଙ୍କ ଜଳ କଷ୍ଟ କଥା ଗ୍ରାମବାସୀକୁ ପଶିଗଲେ ଆପଣା ଛାଏଁ ନଜରରେ ପଡ଼ିବ। ବିଲରେ ଥିବା ଏକ ଗାତରୁ ପାଣି ସଂଗ୍ରହ କରି ପିଉଛନ୍ତି ଗ୍ରାମବାସୀମାନେ, ଆଉ ଝରଣାରୁ ବହି ଆସୁଥିବା ପାଣି ବହି ଗାତରେ ଜମି ରହୁଥିବା ବେଳେ ସେହି ପାଣି ପିଉଛନ୍ତି ଗ୍ରାମବାସୀମାନେ। ଗ୍ରାମର 50ରୁ ଅଧିକ ପରିବାର ସକାଳ ପାଇଲେ ସମସ୍ତେ ସେହି ଗାତ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିଯାନ୍ତି, ଆଉ ସେଇଥିରୁ ହିଁ ପାଣି ସଂଗ୍ରହ କରି ତାକୁ ହିଁ ପିଇବା ପାଣି ବ୍ୟବହାର କରିଥାନ୍ତି। ଦିନରାତି ଖୋଲା ହୋଇ ପଡ଼ିଥିବା ଏହି ଗାତରେ ଆବର୍ଜନା ଥିଲେ ସୁଦ୍ଧା ପାନୀୟ ଜଳର ଅନ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥା ନଥିବାରୁ ଏହାକୁ ପିଇବାକୁ ଗ୍ରାମବାସୀମାନେ ବାଧ୍ୟ ହେଉଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ବାରମ୍ବାର ଅଭିଯୋଗ କଲେ ସୁଦ୍ଧା ଏଥିପାଇଁ ପ୍ରଶାସନ କୌଣସି ସୁବିଧା ନ ଦେଉଥିବା ଗ୍ରାମବାସୀମାନେ ଅଭିଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ।